इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Agnipath योजना के विरोध म आज भारत बंद के आह्वान के मद्देनजर डीजीपी अशोक जुनेजा ह जम्मो जिला म अलर्ट करिस जारी। हिंसक प्रदर्शन के आशंका के तहत प्रदर्शनकारी मन से कड़ाई से निपटे के कहिस बात। दंतेवाड़ा म कुआकोंडा पुलिस के हाथ लगिस बड़का कामयाबी। पुलिस ह नकली बंदूक के दम म नक्सली बन के जगह-जगह लूट के वारदात ल अंजाम देवइया गिरोह के छह लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी कना ले लकड़ी के बने नकली बंदूक, वर्दी अउ पिट्ठू करे गइस बरामद। सीतापुर पुलिस ह ऑनलाइन ठगी के मामला म चार आरोपी मन ल झारखंड के देवघर ले करिस गिरफ्तार। आरोपी मन के कब्जा ले 1,41,000 रुपया नगद अउ सात नग मोबाइल करे गइस बरामद। रायगढ़ के बहुचर्चित काजल मसंद हत्याकांड के पुलिस सुलझाइस गुत्थी। आरोपी मन काजल ल घर म अकेल्ला पाके रेप के करे रहिन कोशिश, नाकाम होए म कर दिए रहिन हत्या। पुलिस ह घटना म शामिल तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। पूर्व मंत्री दयाल दास ह अपन जान के खतरा बतात गृह मंत्री ताम्रध्वज साहू से सुरक्षा दिलाए के करिस मांग। पाछू दिन घर के बाहिर दो कार म अज्ञात लोगन करे रहिन तोड़फोड़। नांदघाट थाना पुलिस मामला के करत हे जांच। छत्तीसगढ़ म पेट्रोल डीजल के संकट ल लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी ल लिखिस चिट्ठी। केंद्रीय मंत्री ल चिट्ठी लिख प्रदेश म पेट्रोल डीजल के कमी से समस्या से रूबरू करावत पेट्रोल डीजल के नियमित सप्लाई करे के करिस आग्रह। चिल्फी घाटी के नागमोड़ी कना रायपुर ले कानपुर जावत ट्रक ड्राइवर ले बंदूक दिखा के करे गइस लूट अउ मारपीट। उत्तर प्रदेश के ड्राइवर अरविंद गंगाराम ला कवर्धा के जिला अस्पताल म इलाज बर कराए गइस भर्ती। पुलिस आरोपी के तलाश म जुटिस। जांजगीर चांपा जिला म बीते देर रात तेज रफ्तार हाईवा ह बाइक सवार ल मारिस ठोकर, जेकर ले युवक के होइस मौत। घटना के बाद हाईवा चालक मौका ले फरार। मृतक के नाव बताए जावत हे रामलाल कंवर। पुलिस ल सूचना मिलत ही घटना स्थल म पहुंच जांच म जुटिस। अउ बिलासपुर म आईजी रतनलाल डांगी द्वारा खुले बोर के सूचना देहे के अपील के दिखिस असर। अपील करे के बाद एक दिन म ही कई खुले बोर के जानकारी आईजी ल भेजिस। आईजी के निर्देश म सक्रिय पुलिस ह खुले बोर ल बंद करवाना भी करिस शुरू।